नाज़रीन, घरनि में कमु कंदड़ औरतूं मुल्क जी मईशत जो हिकु वॾो हिसो आहिनि। उन बावजूदि उन्हनि जी ज़िंदगी उन मयार मुताबिक़ नाहे। इन्हनि जा ॿार अॼु बि स्कूलनि में नथा वञनि, अॼु बि इहे पंहिंजे ॿारनि सां गॾु 12-12 कलाक कमु कनि थियूं। उन बावजूदि इन्हनि जी ज़िंदगी उन मयार ते नथी अचे जंहिं ते हिकिड़ो आम इंसानु ख़्वाहिश करे थो। यानी न इन्हनि वटि पूरो घर आहे, न इन्हनि जा ॿार पढ़नि था, न इन्हनि जो सिहत जो को मसइलो हल थिए थो। हिकिड़े नंढड़े कमरे ऐं खुॾीअ में गर्मीअ में 12-12 कलाक कमु करण बावजूदि ही गुरबत जी लकीर खां हेठि आहिनि। इन्हनि जा इहे मसइला कीअं हल थींदा ऐं इन्हनि जे हल कराइण जे लाइ गवर्नमेंट, सिविल सोसाइटी ऐं मीडिया ऐं ॿिया धुरियूं जेके आहिनि छा करे सघनि थियूं, अॼु इन्हनि ते ॻाल्हाईंदासीं। नाज़रीन, असां सां गॾु आहिनि मेंबर सूबाई असेंबली सरदार शाह साहब, पंहिंजो संदन तालुक PVP सां बि आहे। शमीम साहिबा घर में जेको आहे सो क्रॉपिंग जो कमु करे थी। नासिर मंसूर साहब डिप्टी सेक्रेटरी आहिनि नेशनल फेडरेशन ऑफ यूनियन जा। नाज़रीन, गुफ़्तगू शुरू करण खां पहिरीं अचो त घरनि में कमु कंदड़ औरतुनि ते ठहियल हिकु डॉक्यूमेंट्री ॾिसूं। हिकु अंदाज़े मुताबिक़ दुनिया में 30 करोड़ घर मज़दूर आहिनि, जिन में घणो तादाद औरतुनि जो आहे। पाकिस्तान में 85 लख घर मज़दूर कमु कनि था, जिन में 70% औरतूं आहिनि। नंढे हूंदे खां माइटनि सां गॾु जीअण जा जतन कंदड़ औरतुनि सां उन्हनि जा ॿार बि शामिल हूंदा आहिनि, जिन जी उमिरि 6 खां 14 साल ताईं आहे। इहे ॿार न पढ़ी सघंदा आहिनि, न खेॾी सघंदा आहिनि। गुरबत सबबु इन्हनि खे पंहिंजे माइरुनि सां 12 खां 14 कलाक कमु करणो पवंदो आहे। इहे औरतूं ऐं संदन ॿार अक्सर बीमार रहंदा आहिनि। हिकु नंढड़े कमरे में पूरो ख़ानदान बि कमु करे ऐं ज़िंदगी बि गुज़ारे। शदीद गर्मीअ में बाहि ते चूड़ियुनि ठाहिण खां वठी कारपेट ठाहिण ताईं इहे ॿार केतिरनि ई बीमारियुनि में विकोड़जी वेंदा आहिनि। इहे मज़दूर कुदरती तौरु नसल दर नसल ख़ानदानी पेशे तौरु कमु कंदा आहिनि। इन्हनि औरतुनि खे ठेकेदार घर में तमामु घटि उजरत ते कमु ॾेई वेंदा आहिनि ऐं इहे औरतूं गुरबत जे करे इन कमु करण ते मजबूर रहंदियूं आहिनि। मुल्क जी मईशत जो हिकु वॾो हिसो इन्हनि औरतुनि जो हुअण बावजूदि हुकूमत तरफ़ां अञा ताईं इन्हनि खे मज़दूर तस्लीम न कयो वियो आहे। उहो ई सबबु आहे त इन्हनि खे उहे सभु फ़ाइदा जेके हिकु रजिस्टर्ड मज़दूर खे आहिनि, जिन में पेंशन, सोशल सिक्योरिटी, ओल्ड एज बेनिफिट, सिहत वग़ैरह वारियूं सहूलियतूं मुहैया न आहिनि। हिननि औरतुनि खे 1000 अगरबत्तियूं ठाहिण जो मुआवज़ो 5 रुपया मिले थो, जंहिंमां 1 रुपयो फ़ी 1000 ते ठेकेदार जी कमीशन आहे। इन बावजूदि इहे औरतूं वधि खां वधि कमु करण जी कोशिशि कंदियूं आहिनि। पाकिस्तान में मौजूदु मज़दूरनि जे हक़नि, ज़ाब्तनि ऐं क़ानूननि मुताबिक़ इहे औरतूं रजिस्टर न हुअण सबबु इन्हनि जो को फ़ाइदो वठी नथियूं सघनि, एसिताईं जो पंहिंजे पोरे जो वक़्ति सिर घुर बि नथियूं करे सघनि ऐं न ई का क़ानूनी मदद वठी सघनि थियूं। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त हुकूमत घर मज़दूर औरतुनि वारे क़ानून सिंध होम बेस्ड वर्कर्स एक्ट 2013 खे पास करे ऐं उन्हनि औरतुनि खे मज़दूर तस्लीम कंदे संदन जाइज़ हक़ ॾे। जी शाह साहब, तव्हां खां सवाल, जीअं त तव्हांजो तालुक़ु पीपल्स पार्टी सां बि आहे ऐं मेंबर प्रोविंशियल असेंबली बि आहियो। पीपल्स पार्टी केतिरनि ई सालनि खां प्रोविंशियल ऐं जेको आहे वफ़ाक़ी गवर्नमेंट में रही आहे। पीपल्स पार्टी जो जेको मैनिफेस्टो आहे उन में बि जेके होम बेस्ड विमेन वर्कर्स आहिनि, जेके घरनि में औरतूं कमु कनि थियूं, उन्हनि लाइ चयल आहे त हू उन्हनि लाइ ख़ासि उपाउ वठंदा आहियूं, उन्हनि जी वेलफेयर जे लाइ कमु कंदा। पर उन बावजूदि लॻे ईअं थो त या त पार्टी विलिंग न आहे या हुकूमत विलिंग न आहे या किथे कुझु आहे ज़रूर जो अॼु ताईं इवन इन्हनि औरतुनि खे मज़दूर ताईं तस्लीम न कयो आहे, रजिस्टर ताईं न कयो आहे। इन जे हवाले सां तव्हां छा चवंदा? न, तव्हांजी ॻाल्हि सही आहे। पीपल्स पार्टी जे हवाले सां जेसिताईं तव्हां ॻाल्हि कई मैनिफेस्टो वारी, बिल्कुलु आहे। पीपल्स पार्टी अमली तौर ते बि हमेशह प्रूव इहो कयो आहे कि लिबरल डेमोक्रेटिक पार्टी आहे जंहिं औरत खे मक़ाम ॾिनो आहे। ऐं सम्झां थो त पाकिस्तान में पहिरीं इलेक्टेड जेका मेंबर हुई 88 में फर्स्ट टाइम उहो पीपल्स पार्टी जे प्लेटफॉर्म तां आई। पीपल्स पार्टी बेनज़ीर साहिबा जी क़यादत में हमेशह औरतुनि ॾे हिकिड़ो वुमेन इमांसिपेशन जे हवाले सां वाज़े चिटो मौक़ुफ़ रखियो आहे। जेसिताईं लेजिस्लेशन जे हवाले सां त उहा ॻाल्हि एडमिट कयां थो, में ज़रूरु लैप्सिस आहिनि। गवर्नमेंट खे उन हवाले सां सीरियस वठणु खपे। हाणे हिकिड़ो एक्ट जेको आहे पॉलिसी शिकिल में गैस की पॉलिसी आहे, उहा मूव थी आहे लेबर डिपार्टमेंट खां जेका आई आहे ऐं उहा असेंबली ताईं टेबल नथी अचो। ऐं चवां मूं पढ़ी आहे या मूं ॾिठो हुन में छा आहे, उनजो कंटेंट छा आहे, पर ज़रूरु JCM ताईं पुॼी आहे त उहा कैबिनेट मां पास थींदी। ॿी ॻाल्हि इहा त ओवरऑल इन हवाले सां आउं सम्झां थो त जेसिताईं एनलाइनमेंट जी ॻाल्हि आहे, सुजागी जी ॻाल्हि आहे, त इन में ख़ुदि सिविल सोसाइटी खे पंहिंजो रोल प्ले करे हिकिड़े पार्लियामेंटनि सां गॾु मूव करिणो पवंदो। शयुनि खे शयूं लेजिस्लेशन खां सवाइ बेकार आहिनि।
अवेयरनेस जी ॻाल्हि कयूं। जेका तव्हां पॉलिसी चओ था ऐं जेको एक्ट चओ था, इहा बि सिविल सोसाइटी जे दबाव, इन्हनि जे कंसल्टेशन सां ठहियल ड्राफ्ट इवन जेको लिखी ॾे लेबर डिपार्टमेंट जे हवाले कयो वियो आहे, उहो बि सिविल सोसाइटी ई ॾिनो आहे, पर अनफॉर्चुनेटली अञा ताईं उन ते थियो कुझु बि न आहे। मूंखे ऑनेस्टली सिविल सोसाइटी खे कहिड़े फॉर्म कयो आहे, किथां आयो आहे, मूंखे उनजी ख़बर न आहे। आई नेवर बीन पार्ट ऑफ दैट, ऐं तव्हांखे ॿुधायां थो मैं हुउसि, पर जेकॾहिं उहा आहे अहिड़ी शइ त डेफिनेटली आई विल मूव ऑन ऐं उते इंक्वायर कंदुसि सीएम साहिब खां, जे कैबिनेट ताईं आई है, न आई है, जिन न त उनखे टेबल कराए बि त उतां अचे पास थी। सही, बिल्कुलु। छो जो ताज़ो जॾहिं सिकंदर मेंदे साहब बि हिकिड़े जेको आहे सो फोरम ते चयो हो त असांजा MPAs जेके आहिनि, अगरि उहे लॉबिंग कनि ऐं सीएम साहब सां ॻाल्हाइनि ऐं चवनि त भई पॉलिसी अप्रूव करण में उनखे जस्ट हिकिड़ी साइन करणी आहे, उहा करे छॾनि, ऐं एक्ट जेको आहे उनजी अगरि उन्हनि खे सम्झ नथो अचे त एटलीस्ट ब्रीफिंग वठी छॾनि। मतिलबु हिकिड़ो कंफ्यूजन आहे, अॻियां शयूं ॿ थींदियूं, मुस्तक़िल जेको हल आहे उन लाइ जंहिं शइ जो पाइदार हुजे ऐं ठहराव हुजे, उहो असेंबली मां लेजिस्लेशन जी शिकिल अचणु खपे, पास थियणु खपे। जेकॾहिं उहा पॉलिसी आहे त उहा कैबिनेट पास कंदी, जेसिताईं कैबिनेट जो टेन्योर आहे तेसिताईं उन शइ जो इतलाक़ रहंदो। जॾहिं कैबिनेट ख़तमु थी वई त उहा शइ न हली सघंदी, पॉलिसी कंटिन्यू न रहंदी, वरी ॿी गवर्नमेंट खे आणणी पवंदी। त आउं हुन में इहो चवंदुसि त जेकॾहिं सिविल सोसाइटी आहे त अचे, असां असेंबली मेंबर्स सां मीटिंग थिए, जंहिं बि ऑर्गेनाइजेशन कयो आहे मूव, ऐं वी विल हैव अ सिटिंग विद देम एंड देन वी विल मूव टू सी सही। शमी साहब, आप घर में काम करती हैं, यही जो जिसका हम जिक्र कर रहे हैं, घर में जो औरतें काम करती हैं, उन हवाले से आप क्रॉपिंग का काम करती हैं, आप किस हालात में काम करती हैं और आप के क्या मसाइल हैं वो हम जानना चाहेंगे। हमारे साथ गवर्नमेंट के नुमाइंदे भी मौजूद हैं और नासिर साहब भी हैं, तो इस पर ज़रा आप बताइएगा। सबसे पहले तो मैं यही कहूँगी कि जैसे औरतें जो घर में काम करती हैं ना, उनको बहुत ज़्यादा मसाइल होते हैं, और लोग कहते हैं कि आप फैक्ट्रियों में जाके काम करें, वहाँ मसाइल नहीं होते। तो बाज़ ऐसे होते हैं कि भाई बच्चों की खातिर हम लोग बाहर नहीं जा सकते, कि छोटे छोटे बच्चे उनको कहाँ लेकर जाएं, तो हम अपने घर में बैठकर काम करते हैं। तो सबसे पहले जो है मिडल मैन जो होता है वो उसमें से आधे से ज़्यादा पैसे खा जाता है हमारे। और दूसरे ये है कि ना हम अपनी लाइट, हमारी बिजली भी होती है और हमारी जगह भी जो होती है जहाँ हम काम कर रहे होते हैं वो भी हमारा इस्तेमाल होता है, और सबसे ज़्यादा फिर बच्चे भी हमारे उसमें काम कर रहे थे और हम लोग भी उसमें काम कर रहे थे। लेकिन आज जो है ना पहले से ज़्यादा जो है ना अब गुर्बत आ गई है, और हमने ये तौक़ीर फातिमा साहिबा से हमने रिक्वेस्ट की थी कि आप हमारी ये असेंबली तक ये पहुंचा दें, साइन करवा दें, जो हमारी पॉलिसी है, जो हम लोगों ने पॉलिसी उनको उन तक दी थी। उनको बुलाया, हमारे सेंटर में भी आई, हमारे जो कन्वेंशन हुए उसमें भी आई, उन्होंने ये वादा किया था कि हम आपको वहाँ मतलब ये ज़रूर साइन करवा देंगे। हमें परेशानी सारी ये है कि ना, एक तो हम जो माल लेने जाते हैं तो उसकी परेशानी होती है, लाने ले जाने की बहुत ज़्यादा परेशानी होती है कि ट्रांसपोर्ट नहीं होता, और फिर एक घर छोड़ के जाना। एक दिन में आप कितने पैसे जो है इस क्रॉपिंग से जो है आपके मिल जाती है उजरत एक दिन की? पूरा दिन जो आप घंटे काम करते हैं तो क्या मिलता है उसमें? 100 रुपये या 50 रुपये मिलते हैं, जिसमें हमारा सारा घर लग जाता है, पूरा घर लगता है। और वो लड़की आ रही है, वो भी उसमें, इसकी वजह से हम अपने बच्चियों को पढ़ा भी नहीं सकते, और ना ही हम इनको ना कोई सिलाई कढ़ाई सिखा सकते, ना इनको ट्यूशन करा सकते, ना कहीं मतलब भेज भी नहीं सकते, क्योंकि इतनी गुर्बत है कि ना हमारे उसमें किराए का घर है, हमारा किराया भी उसमें 6-7 हज़ार रुपये देना पड़ता है, और फिर बच्चों का अखराजात इतने होते हैं। ना तो हमें गवर्नमेंट में कोई सहूलत ही नहीं है गवर्नमेंट की तरफ से कम ये तो देखें कि भाई ना हमारे रियाया है उसको क्या तकलीफ है। जो भी आता है जो भी आता है वो अपने ऊपर वाले जो हैं वो अपना सब खा जाते हैं, और जो हम लोग हैं ना वो हम रह जाते हैं। अब यही है कि ना अब अगर नीचे झांक कर देखें ना कि कितनी गुर्बत है और कितनी परेशानी, कि एक इंसान अगर ये कह देना कि वहाँ पर आटे की बोरी मिल रही है तो वहाँ अगर 50 मिल रही होंगी तो वहाँ 1000 पहुँचेंगे। इतनी गुर्बत है, बिल्कुल गुर्बत। तो ये सोचना चाहिए कि जो ना आते हैं सदर साहिबान आते हैं, जो भी लीडर आते हैं, या जो भी हुकूमती इदारे हैं, या जो करने वाले जिनको हम लोग वोट देते हैं, वोट देने का हमारा मकसद क्या है कि हमें परेशानी नहीं उठानी पड़े। हमारे बच्चे अगर बड़े हो जाते हैं 18 साल के, हम कहते हैं जल्दी से शनाख्ती कार्ड बना लो, अब हम तुम्हें ना क्या कहते हैं ये वोट डालने जाना है। लेकिन क्या हमें क्या मिलता है? आखिर में कुछ भी नहीं मिलता, वही झोपड़ी की तरफ हम लौट जाते हैं, और वही अंधेरे में
आप ये देखें कि जो बेंगल है यानी कि चूड़ियाँ जो बनती हैं, जो बनती है ना, उसमें जाकर देखें उन लोगों को कितनी परेशानी है, उनको टीबी हो गई है, उनके फेफड़े खराब हो गए, इतनी गर्मी में एक छोटा सा कमरा होता है जिसमें वो सारे काम कर रहे होते हैं, आग से काम कर रही होती है। हम लोगों ने इनको 1000 दफा इनके ना दिमागों में, इनके कानों में डाला है कि भाई हमारे लिए कुछ करें, कुछ हमारे लिए करें कि ना जो हम लोग भी कुछ कर सकें और अपने बच्चों को अच्छी तालीम दिला सकें, अच्छा रोजगार हम मतलब दिला सकें। आपसे बात का सिलसिला अभी जारी रखते हैं। नासिर साहब, आपसे मैं ये पूछना चाहूँगी कि जैसा कि आप फेडरेशन में भी हैं और आपका एक एक्सपीरियंस भी रहा है इसमें, इनके साथ भी आपने काम किया है, इस वक्त तक कन्वेंशन जो है जिसका हम कह रहे थे ILO का C-177, एक तो गवर्नमेंट ने वो रेटिफाई नहीं किया है, ठीक है, दूसरा ये कि मैनिफेस्टो या दूसरी सारी चीज़ें हुई हैं, लेकिन कोई ऐसी चीज़, कोई ऐसा कानून, कोई ऐसी पॉलिसी अब तक नहीं आई कि जो 70% औरतें इस हमारी मुल्क की जो इकोनॉमी है उसमें कंट्रीब्यूट करती हैं, लेकिन आज भी उनकी हालत वो जो बता रही हैं वो मतलब बद से बदतर होती जा रही है। तो इसके हवाले से मतलब सिविल सोसाइटी या फेडरेशन जो आपकी है, नेशनल फेडरेशन, वो इसमें क्या कर रही है? कोई लॉबिंग, कोई काम, इसका स्टेटस या अपडेट इसका क्या है इस वक्त? देखिए, दो इसमें बातें हैं। एक बात तो अब हमारे पीपल्स पार्टी के साथी ये बैठे हुए हैं, नुमाइंदे हैं, हमें शायद नवाज शरीफ की जो नून लीग या इस तरह की पार्टियां थी, शायद उससे उस तरह उम्मीद भी नहीं थी, क्योंकि उन्होंने अपने जो मंशूर है उनका उसमें क्लियर कट लिखा था कि वो जो है यहाँ पे ज़्यादा जो है इंडस्ट्रियलिस्ट फ्रेंडली एक्टिविटीज़ करेंगे और पॉलिसीज़ लाएंगे। पीपल्स पार्टी ने बहुत क्लियरली अपने मंशूर में ये लिखा था कि वो होम बेस, और ये वाहिद पार्टी है जिसने कहा था कि होम बेस वर्कर्स के ऊपर वो काम करेगी, पॉलिसी बनाएगी, लॉज बनाएगी और उनको बेहतर करेगी। लेकिन बदकिस्मती की ये बात है कि ये फेडरल गवर्नमेंट में भी रहे और 2 दफ़ा सिंध की भी, दूसरी दफ़ा इनके पास हुकूमत है, तो अभी तक उसके ऊपर कोई सीरियस एफर्ट्स नहीं हुए। हमारी तरफ से ये था कि हमने ट्राईपार्टाइट मैकेनिज्म जो है, जिसमें ये कि हमने मालिकान जो थे, चैम्बर ऑफ कॉमर्स है और उनके एम्प्लॉयर्स एसोसिएशन है, उनको इन्वॉल्व किया, लेबर डिपार्टमेंट इन्वॉल्व किया, ट्रेड यूनियन के लोग इन्वॉल्व किए, होम बेस वर्कर्स को इन्वॉल्व किया, और सब ने मिलके एक कंसेंसस करके एक पॉलिसी जो है ड्राफ्ट बना के, और कंसेंसस ड्राफ्ट जो है वो गवर्नमेंट के हवाले किया, ठीक है। और वो मेरा ख्याल है पिछले 8 महीने से CM साहब की जो है उसके ऊपर टेबल के ऊपर पड़ा हुआ है। एक तो ये सबसे बड़ा ये काम किया कि मालिकान की तरफ से आ सकता था, वर्कर्स की तरफ से आ सकता था और गवर्नमेंट की तरफ से जो फंक्शनरीज थे, उन तीनों ने मिलकर उसके ऊपर एक कंसेंसस ड्राफ्ट दी। तो ये एक पॉजिटिव, एक आगे की तरफ बात है। पीपल्स पार्टी की गवर्नमेंट और जो सिंध गवर्नमेंट है, इन्होंने एक बहुत ज़बरदस्त लेबर लॉज में काम किया है, जिसको अभी तक ये बता नहीं पा रहे। वो ये था कि इन्होंने एग्रीकल्चर वर्कर्स को और फिशरीज को भी जो है इंडस्ट्रियल एक्ट के अंदर जो ले आया, और वो वर्कर तस्लीम हो गए और उनकी यूनियन बनने की तरफ जा रही है। ये बहुत पॉजिटिव बात है। तो इसी तरीके से अगर होम बेस वर्कर्स जो हैं वो उनसे ज़्यादा विजिबल हैं और ज़्यादा वल्नरेबल हैं। विजिबल ये है कि औरतें हैं, ठीक है, देहातों में भी हैं, शहरों में भी हैं, और बहुत बुरी कंडीशंस है, जैसे इन्होंने बताई है, बहुत बुरी कंडीशन। वर्कर्स भी हैं, औरतें भी, डुअल एक्सप्लॉइटेशन है उनकी। तो अगर इसके ऊपर पीपल्स पार्टी करेगी, और बेनजीर साहिबा का और इनका पीपल्स पार्टी का इसके ऊपर स्ट्रेस भी था, लेकिन ये कि आप इसको वो सीरियसली नहीं ले रहे। इसको सीरियसली लेने की जरूरत है। हमने ये किया है कि हमने एक ड्राफ्ट जो है वो जो एम्प्लॉयर्स है उनके साथ मिलके दे दिया। दूसरा हमने ये किया है कि वर्कर्स की अपनी वॉइस जो है वो खड़ी हो, उसके लिए हमने इनकी ऑर्गेनाइजेशन की, हमने पूरे पाकिस्तान और खुसूसी तौर पे सिंध में हमने जो इनकी यूनियंस बनाई है, इनकी फेडरेशन बनाई है, और इस वक्त कोई सिंध के अंदर कोई 12-13 हज़ार के करीब इनकी मेंबरशिप है, और इंडिपेंडेंट एक ऑर्गेनाइजेशन के तौर पे ये काम कर रहे हैं और अपनी वॉइस और अपनी बात कर रहे हैं, और इनको ट्रेड यूनियन के पॉलिटिकल राइट्स और उसके ऊपर ये बात कर रहे हैं। ये सारी होम बेस वर्कर्स ही। मैं आपको ये बात बताऊं, जब यहाँ पे सिंध के जो जजीरे जो थे बेचे जा रहे थे, यही थी खवातीन, आइलैंड्स बेचे जा रहे थे, इन्होंने पूरी कश्तियां की, वहां जाके लड़ी थी, ये कश्तियां लेके गई और वहां उसको रोका। चीफ जस्टिस का जब मसला हुआ, यहाँ से 100 औरतें जो थी यहाँ से होम बेस वर्कर्स गई थी उसके लिए। तो मसला ये है कि ये पॉलिटिकली अवेयर भी हैं और बाकी इश्यूज के ऊपर भी खड़े होते हैं, इकोनॉमी के अंदर शेयर भी करती हैं। तो लेकिन इनका ये राइट बनता है, ये राइट है इनका, ये कोई प्रिविलेज नहीं है, ये इनका राइट है।
اور ILO کا کنونشن جو ہے جیسے ورک کنونشن ہے وہ بھی یہ کہتا ہے کہ ان کو ریکگنائز کیا جائے, اور پیپلز پارٹی کی زیادہ ذمہ داری بنتی ہے اس لیے کہ اس نے منشور کے اندر یہ پلیج کیا ہوا ہے, تو اس کو وہ کیا جائے. یہ بیٹھے ہوئے ہیں ہمارے شاہ صاحب, یہ اگر کہیں کوشش کریں اس کے اندر لوگوں میں بات کر لیں, پارلیمنٹ کے اندر یہ بات رکھیں. گفتگو جو سلسلو جاری رکھوں था पर टाइम थी वियो आहे नाज़रीन, नंढड़े हिकिड़े ब्रेक जो अचूं था, ब्रेक खां पोइ. वेलकम बैक नाज़रीन. शाह साहब तव्हां खां इहो पुछणु चाहींदसि त हीउ जेको कानून आहे होम बेस्ड वर्कर एक्ट 2013, इहो जेको आहे इन ते CM साहिब हिकिड़ी कमेटी तश्कील ॾिनी आहे, ठाही आहे त इन खे लॉ खे ॾिसनि ऐं मतिलबु इन ते छा इन खे करे सघिजे थो इम्प्लीमेंट इन खे पास कराइण लाइ, या छा उहा जेका कमेटी आहे उहा एटलीस्ट कोई 10-12 माण्हुनि ते ॿधल कमेटी आहे, ऐं जंहिंमें जाम खान शोरो साहिब, सिकंदर मेंद्रो साहिब, शर्मिला फारूकी साहिबा, अब्दुल्ला साहिब ऐं ॿिया बि एतिरा वॾा नाला आहिनि. मसइलो इहो आहे त जॾहिं एॾी वॾी कमेटी एॾनि वॾनि मिनिस्टर्स जी इन्हनि जी ठाहे छॾिजे त लॻे ईअं थो मतिलबु इन्हनि सभिनि जो हिकु टाइम ते वेहण ई नामुमकिन आहे, मतिलबु मुश्किल त न नामुमकिन आहे. जॾहिं वेहंदा न त उन ते कमु बि न थींदो, ऐं हींअर ताईं उहा कमेटी ठही वई आहे लेकिन ख़ुदि सिकंदर साहिब जो चवण आहे त उनखे अञा ताईं नोटिफिकेशन न मिलियो आहे. त इन मां इहे छा सिर्फ़ु फॉर्मेलिटी लाइ कमेटी ठाही वई आहे या तव्हांजे ख़्याल में? नथो सम्झां जेके उनमें मिनिस्टर हिकिड़ो ज़िम्मेदार माण्हू आहे हू ओथ खणे थो, उन्हनि खे जेकॾहिं CM साहिब में शामिलु कयो आहे त आउं नथो सम्झां उहो ईअं को हुनमें नॉन सीरियसनेस हूंदी, पर मीटिंग छो न थी आहे, छो त आउं जीअं हुन कमेटी जो मेंबर न आहियां जो आउं तव्हांखे ॿुधाए सघां थो हुन कमेटी जो स्टेटस छा आहे, मीटिंगूं थियूं आहिनि या न थियूं आहिनि. उनमें बहितर उहो ई ॿुधाए सघे थो जेको उन कमेटी जो पार्ट हूंदो. बाक़ी आउं सम्झां थो जेकॾहिं कमेटी ठही आहे आई विल डेफिनेटली आस्क, आउं पुछंदुसि. मंदरो साहिबु ॾाढो पढ़ियो लिखियो, तव्हां ॿुधायो कोट कयो त उहो ॾाढो समझदार माण्हू आहे, सीरियस पार्लियामेंटेरियन आहे ऐं पार्लियामेंट्री अफेयर्स जो मिनिस्टर बि आहे. उनखे सुबुह जो असेंबली में आयो त उनखे ई टेबल करणो पवंदो और उनखां पुछिबो, जेकॾहिं न आहे त आउं दोस्तनि खे बि चवंदो जीअं असांजे दोस्त ॻाल्हि कई, उन ॻाल्हि सां मुतफ़िक़ आहियां, हीअ ॻाल्हियूं ठीकु आहिनि, असां कॾहिं बि हिन ॻाल्हि खां डिनाए न कयो आहे पीपुल्स पार्टी त जेके होम बेस्ड वर्कर्स आहिनि कॾहिं पीपुल्स पार्टी उन्हनि जे बारे में को सीरियस अप्रोच नथी रखे या उन्हनि खे को बहितर के एनवायरमेंट में नथी ॾिसणु चाहे. पीपुल्स पार्टी ऑलरेडी औरतुनि लाइ कयो आहे. पीपुल्स पार्टी पहिरियों दफ़ो ज़मीनूं औरतुनि जे नाले कयूं सॼी दुनिया में. मसलो लेकिन उहो बि इलाही कंट्रोवर्शियल आहे, उहा अगेन उहा अलॻि शइ थी, ऐं उहो बि कॾहिं माइनि खे न मिलियूं आहिनि, मतिलबु तमामु लिमिटेड शायदि को नंबर हूंदो ऐं उहो बि उन्हनि माण्हुनि जो ई आहे. आउं चवां थो उहो हिकिड़ी अलॻि डिबेट आहे, उन ते पाण अलॻि प्रोग्राम रखो, पाण ॻाल्हाइण तयार आहियूं, ॻाल्हाईंदासीं. पर मुंहिंजो चवण जो मक़सदु इहो आहे त उहा असांजी पॉलिसी जो हिसो रही, असां उहे शयूं कयूं ऐं इम्प्लीमेंटेशन में जिते जिते प्रॉब्लम थिया हूंदा उनखां असीं इनकार न कंदासीं. बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम आहे, उहो कंहिं कास्ट कलर क्रीड खां बियॉन्ड थी नादरा जी डेटा बेस ते अॼु उन औरतुनि खे जेतिरो मिले थो उहो मिले थो, पीपुल्स पार्टी इनिशिएटिव कयो. जेके नवाज़ सरकार ईंदे ख़तमु करण जी कोशिशि कई, पोइ पीपुल्स पार्टी रजिस्ट कयो ऐं उनखे हुन कंटिन्यू कयो विद सेम नेम. ऐं चवां थो लाइक वाइज़ ही जेसिताईं मामिलो आहे, हाणे इन में औरत जी जेका एम्पावरमेंट आहे, पाण भराई आहे औरत जी, उनखे हिकिड़ी मल्टी डायगोनल अप्रोच में खणणो पवंदो, घण रुखी अप्रोच सां खणणो पवंदो. रुगो हिकिड़ी लेबर मिनिस्ट्री उन सॼे इशू खे कैटर नथी करे सघे. उनमें तव्हांजो कल्चर इन्वॉल्व थिए थो, उनमें तव्हांजो ॿियूं मिनिस्ट्री इंडस्ट्रीज़ इन्वॉल्व थिए थी. जापान जहिड़ो मुल्क कॉटेज इंडस्ट्री तरक़ी करे सघे थो. ऐं थर जो या डेज़र्ट जो मूंखे पाण ख़बर आहे त थर जो हैंडीक्राफ्ट जॾहिं न्यूयॉर्क जे बाज़ार में ॾिसां थो ओॾी महिल मूंखे उहा थरी औरत यादि ईंदी आहे जेका पंहिंजे घर में वेही उहो सुई हथ में खणी, लेकिन उनखे मिले कुझु कोन थो. एग्ज़ैक्टली. ऐं मञा थो इहा उन्हनि सां ज़्यादती थिए थी, जेका रिली न्यूयॉर्क ऐं लंडन में जेका 50,000 में विकामे थी उनजो उनखे उजूर उनखे 1000 में खयो था वञनि हुते. लंडन कराची में अलॻि केतिरे हज़ारनि में मिले थी. त हाणे ॻाल्हि इहा आहे त उनखे घर रुखी अप्रोच सां उन ते कमु करणो पवंदो. उनमें इंडस्ट्रीज़ मिनिस्ट्री खे इन्वॉल्व थियणो पवंदो. कॉटेज इंडस्ट्री जो बुनियादु विझणो पवंदो, जेको सिमाल इंडस्ट्रीज़ जे नाले सां कंहिं वक़्त में हिकिड़ो कॉम्पोनेंट हिन मिनिस्ट्री जे अंदरि ठाहियो हो, सिमाल इंडस्ट्रीज़. पर उहो बि ईअं पई आहे, उहा एक्टिव कोन्हे. विच में मिनिस्ट्रीज़ ईअं रहियूं त उहे शहरी माण्हुनि वटि हुयूं. उहे मिनिस्ट्रीज़ उन्हनि कॾहिं बहिराड़ी जे हवाले सां पॉलिसी जा लेजिस्लेशन न कई, मिनिस्ट्रीज़ उन्हनि वटि रहियूं. हाणे पीपुल्स पार्टी वटि आहे. मूं इहा ॻाल्हि मिनिस्टर साहिब सां कई हुई त मूं चयो तव्हां हिनखे जेको इंडस्ट्रीज़ जो हाणे मिनिस्टर आहे असांजे मलकानी साहिब, तव्हां कॉटेज इंडस्ट्री खे रिवाइव कयो. दुनिया जा केतिरा मुल्क जेके आहिनि उहे इन बुनियाद ते पाण बणा थिया आहिनि. त इन हवाले सां ऐं दोस्ती ॻाल्हि सां मुतफ़िक़ आहियां. इन ते हिकिड़ी मल्टी डायगोनल अप्रोच सां करणो पवंदो. तव्हां अचो वियो, असां पार्लियामेंट सां गॾु
हिकिड़ो मीटिंग रखो, उनमें पाण वे आउट कढी था वठूं, असां उनखे इनकार थोड़ी था कयूं त असां वी आर नॉट कीन टू डू दैट। ठीक है। शमीम साहब, मैं आपसे पूछना चाहूंगी कि आप और आपके बच्चे एक ऐसे हालात में काम करते हैं, जैसे अगर कारपेट का जो खवातीन और बच्चे काम करते हैं तो उनको सांस का प्रॉब्लम होता है, टीबी जैसी बीमारियां होती हैं, कुछ चीजें ऐसी होती हैं जिसमें केमिकल में हाथ डलते हैं तो उन बच्चों के, औरतों के हाथ जो हैं वो गल जाते हैं, खराब हो जाते हैं। तो इस सेहत के हवाले से कोई मतलब क्या सूरत हाल है आपकी? और जो जहाँ तक मुझे पता है वो ये है, लेकिन क्योंकि आप उसमें इन्वॉल्व हैं, आप वो करती हैं, तो हम चाहेंगे कि आप इसके हवाले से बताएं। वो जो ये काम करते हैं ना तो उनके हाथ बेकार हो जाते हैं, ये नाखून है ना इसकी जो बीमारी हो जाती है, और फिर ये रुआ जो इसमें घुस जाता है और इसमें जो मतलब वो हो जाते हैं, तो फिर अस्पताल जाना, कहीं जिना अस्पताल के चक्कर लगाना, तो जाहिर है हम प्राइवेट तो करवा नहीं सकते, तो उसमें पट्टियां बांध के हम लोग काम करते हैं। इस तरह से हमारी जिंदगी जैसे ऐसे जो थम सी जाती है। और जो लोग ये काम करते हैं ना तो उन लोगों से पूछो तो उनकी आंखों से आंसू बहते हैं। ये सिर्फ हमारे कराची का ही नहीं मसला है, ये गोठों का भी मसला है, ये गाँव का भी मसला है। जहाँ भी आप जाएंगे ना वहाँ आप ये देखें, नीचे तबके का आप जरा ध्यान करके अगर करते हैं ना तो आज पीपल्स पार्टी है ना यहीं किसी मुकाम पे होती। अगर हमारी पॉलिसी औरतों की, ये मैं एक अपने लिए नहीं कह रही हूँ, अब ये पूरे पाकिस्तान की औरतों के लिए कह रही हूँ कि कुछ ना कोई, अब बीबी ने किया, बेगम ये जो बेनजीर के वो जो इनकम सपोर्ट प्रोग्राम, तो उसमें ना लोगों ने क्या किया कि आगे जो थे ना उन लोगों ने अपना कर दिया, और हम जैसे जो थे ना उनका तो आता ही नहीं है। 3-4 साल हो गए, वो उसमें कुछ भी नहीं है, इसलिए कि ये लोग अगर लेंगे तो आगे बढ़ जाएंगे, ये कुछ ना कुछ अपने लिए कर लेंगे। लेकिन है ना हम लोग हर तरफ से मारे जाते हैं। जैसे आपने पूछा कि ये कारपेट का काम करते हैं और ये इसमें हाथ खराब होते हैं, नाखून खराब होते हैं, हम लोग इसमें मरहम पट्टी लगाते हैं, टांगे भी हमारी सूज जाती हैं। ये मेरा एक ना घुटना है ना, ये भी खराब हो गया है, ये यानी बैठ के और उसमें ऐसे ना कीले हो गए कि ना अब चला भी नहीं जाता मेरे से। और वो केमिकल के कामों से यही है कि हाथ भी खराब हो रहे हैं और ना आंखें भी खराब हो रही हैं, उससे जिल भी खराब हो रही है। और ग़िज़ा तो आप यही देख लें कि वो सांस के जरिए भी जाना, तो उसमें ना फेफड़े भी खराब होते हैं, सांस लेने में भी दिक्कत होती है। लेकिन उसके बावजूद भी आप मजबूर हैं कि वो काम करें। उसके बावजूद भी हम लोग ना ये काम कर रहे हैं, क्योंकि मजबूर है ना, कहाँ जाएं, एक तरफ वो कुआं है तो दूसरी तरफ खाई है, तो करना है मजबूरी के तहत। ये तो ऊपर वालों को सोचना चाहिए जो हमारे ऊपर हुकूमत कर रहे हैं कि हमारी रियाया किस तरह तकलीफ उठा रही है, तो कम से कम इनके लिए अगर हमने एक प्लेटफार्म पे लिया है, हम लोग आ गए हैं और हम आपको बता रहे हैं तो उस पर अमल तो करें कि हमारी पॉलिसी पे तो काम करें। नासिर साहब, जेके विच में गवर्नमेंट हिकिड़ियूं बैंक जेके आहिनि से कोऑपरेटिव बैंक ठाहियूं हुयूं, जंहिं तहत औरतुनि खे मतिलबु नंढा कर्ज़ा ॾेई ऐं उन्हनि खां उन्हनि जो बिज़नेस या उनखे मतिलबु थोरो अॻियां आणण जे लाइ उहे कर्ज़ ॾींदा हुआ, जीअं जस्ट लाइक हीअं सम्झो स्मॉल लोन्स जीअं हूंदा आहिनि न, जीअं हा माइक्रो फाइनेंस। लेकिन उहो जेको प्राइवेट हूंदा आहिनि उन्हनि जो थोरो मार्कअप रेशियो जेको हूंदो आहे वधीक हूंदो आहे बनस्बत हू जेका कोऑपरेटिव बैंक हुई गवर्नमेंट जी हुई, त उन सां जेको सो औरतुनि खे उहो कर्ज़ ॾिनो वेंदो हो, त जीअं उहो पंहिंजो अॻियां हलाए सघनि कारोबार ऐं इकोनॉमिकली एम्पावर थियनि। पर उन बैंकुनि जे हवाले सां मूंखे तव्हांखे पुछणो हो त उन जो हींअर स्टेटस छा आहे? मूं ॿुधो आहे त उहा बैंक्स बंदि थी वयूं आहिनि हलियूं, ऐं उनजे लाइ मतिलबु तव्हांजी फेडरेशन या सिविल सोसाइटी उनजे लाइ छा करे रही आहे? कोई अहिड़ी ख़ासि शइ? मूंखे त सिंध में त सॼो बिल्कुलु ठप थी वियो आहे, बंदि थी विया आहिनि, उन्हनि जो एक्शन ऐं को बि कुझु कोन्हे। हुनजी अल्टरनेटिव तौर ते कुझु जेका आहिनि माइक्रो फाइनेंस वारा आया आहिनि, ऐं हू सॼे सिंध स्पेशली जेका रूरल एरिया आहिनि उते तबाही मचाइनि पिया, ऐं वॾे हाई रेट ते हू ॾींदा आहिनि आम माण्हुनि खे कर्ज़, ऐं हुन खां पोइ हुननि जा जेका बकरी आहिनि, ॿार आहिनि, हेठि सभु खणी ईंदा आहिनि, त हू तबाही मचाइनि पिया। हुन ते को माण्हू ॾिसे कोन पियो, स्पेशली गवर्नमेंट जो फर्ज़ु आहे त ॾिसनि हिते त ही माइक्रो फाइनेंस वारा छा पिया कनि। कोऑपरेटिव जेका आहिनि ही ज़बरदस्त आइडियो आहे, पर हिन खे करप्ट कयो आहे, हिन खे एक्सप्लॉइट कयो आहे, हिन ते वरी हिन ते कमु करण जी ज़रूरत आहे। जीअं अदा चयो त ही कॉटेज इंडस्ट्री आहे, ऐं असां बि 2-4 कोऑपरेटिव ठाहिया आहिनि। हिकु असांजा सांगड़ में बि असां शुरू कयो आहे, 2 कराची में आहिनि, 2 हैदराबाद में आहिनि, असां पंहिंजे लेवल ते शुरू कयो आहे। गवर्नमेंट सां बि असांजो इंटरेक्शन आहे त हुन ते कीअं हिन खे अॻे वधायूं। मसइलो इहो आहे त ही सॼी जेकी सप्लाई चेन आहे, हाणे जीअं कोई रिली ठाहींदो आहे ऐं गज ठाहींदो आहे, सिंधी टोपी ठाहींदो आहे, या
असांजो जेको कल्चरली जेके असां शयूं ठाहींदा आहियूं हुन जे लाइ वॾो मसइलो जेको आहे आम जेके औरत आहे हुनजो मसइलो इहो आहे त मार्केट कीअं करे हुनखे, ऐं हिन ॻाल्हि खे उहे एक्सप्लॉइट कंदा आहिनि। मार्केट जो जेको आहे मैकेनिज़म आहे हू हेठि जेके वेठी आहे जेके ठाहींदी आहे शयूं खे हुननि खे एक्सप्लॉइट कंदी आहे। हीअ जेके सॼी मैकेनिज़म आहे हिन में गवर्नमेंट खे इंटरवेन करण जी ज़रूरत आहे। भई शहरनि मां को आउटलेट ठाहे ऐं वियोसि मूंखे स्वीडन वञण जो इतफ़ाक़ थियो त हुते हुननि नॉर्वे ऐं स्वीडन में हुननि शॉप्स ठाहियूं आहिनि जिते हथ खां ठहियल शयूं पाकिस्तान इंडिया बांग्लादेश जीअं जेको कल्चरल जेकी शयूं आहिनि ट्रेडिशनल शयूं हुते हू डिस्प्ले कंदा आहिनि, हुननि जा वॾा रेट हूंदा आहिनि ऐं हू जेका पैसा आहिनि हू डायरेक्टली जेका आहिनि हू वर्करनि ॾे वेंदा आहिनि। त हिते बि हुनखे थोरो असांखे ॾिसण जी ज़रूरत आहे हुन एक्सपीरियंस खे। त असां कराचीअ में हैदराबाद में जेके मेन वॾा सेंटर्स आहिनि हिते जिते बि सेंटर्स आहिनि हुते वञी हुते को आउटलेट नंढा ठाहिनि जिते ही जेका असां थर में आहिनि या सिंध जा बेकी जेके यार आहिनि गवर्नमेंट सां गॾिजी हिकिड़ो अहिड़ो प्रोजेक्ट हलायो पर हिन मसइलो इहो हूंदो आहे त ही वॾो मसइलो इहो आहे त विच में जेकी ॿ समाजी तंज़ीमूं शयूं हूंदियूं आहिनि न हू विच में जेको मसइलो आहे न ही वॾो प्रॉब्लम आहे। उहो वरी पोइ जेको आहे न उहो थर्ड पार्टी कॉन्टेक्ट अची वेंदो आहे हुनजे विच में। हिन जे लाइ ज़रूरी आहे त ही पाण इम्पावर थियनि, ही पंहिंजो हिननि खे ई जेको आहे अवेयरनेस ॾिनी वञे ऐं हिननि खे ट्रेनिंग ॾिनी वञे मार्केटिंग जी, ऐं हिननि जा आउटलेट हुजनि ऐं गवर्नमेंट हुनखे फैसिलिटेट करे मिनिस्ट्री ऑफ विमेन डेवलपमेंट करे सघे थी ऐं हुन जे लाइ पैसा बि रखिया आहिनि। जॾहिं मुंहिंजे ख़्याल में त अभी तोकीर भुट्टो साहिबा हुई फातिमा भुट्टो हुई तॾहिं हुननि कोशिशि कई हुई त असां मूं सां गॾु नेपाल बि वई हुई हुते बि ॾिसी आई हुई त कीअं हुते जेका गवर्नमेंट कमु करे पई त सिंध में ही वॾो कमु थी सघे थो ऐं हिननि जी ज़िंदगीअ में बदलाव जेको आहे अची सघे थो गवर्नमेंट जेकॾहिं हिननि जे लाइ थोरो घणो जेको आहे आउटलेट हिकिड़ो कॉम्पोनेंट जेके असीं डिस्कस वेठा कयूं ओवरऑल असांजी सोसाइटीअ में औरत जो जेको इस्तेसाल आहे उहो रुॻो इन हिकिड़े में कोन्हे त जेके होम बेस्ड वर्कर्स आहिनि उन्हनि सां ई ज़्यादती थियनि थियूं। मजबूरी तौर ते वुमेन इमांसिपेशन या औरत जी पाण भराई जो जेको केस आहे उनखे ब्रॉड नज़र स्पेक्ट्रम में खणो पवंदो। तव्हां छा था सम्झो जेके कोली भील बिस्किन जेके हारी आहिनि साउथ सिंध में उन्हनि जूं औरतूं सॼो ॾींहुं जेके ॿनियुनि में कमु कनि थियूं ही त उहे औरतूं आहिनि जेके अञा घर जी छत जे हेठां कमु कनि थियूं जेका सुबुह जो टाक मंझंदि जो 10 खां वठी शाम जो 5 बजे ताईं कमु कनि असीं उन लाइ कुझु कोन करे सघिया आहियूं। ऐं अॼु उहा औरत वॾे में वॾी जेका शइ हिन में उहा आहे जेसि ताईं औरत जी होल्डिंग न थींदी प्रॉपर्टीअ में होल्डिंग न थींदी उहो पाण भरी न थींदी। सॼी दुनिया में अलमियो इहो आहे त जेके फिगर्स आहिनि त डेवलपिंग कंट्रीज़ जेके तरक़ी पज़ीर मुल्कनि में 20% खां बि घटि जेके औरत मिल्कियत जी वारिस आहिनि। 80% अॼु बि मर्द वटि थियो आहे। हाणे औरत ऐं पनामा में वियसि लैटिन अमेरिकन कंट्री अॼु पनामा केनाल आहे जिते उते मूं ॾिठो त रेड इंडियन मायूं उहे हीअं रोडनि ते रस्तनि ते बीठियूं आहिनि पंहिंजूं शयूं साॻियूं टुक जूं रेलियूं इहे गज इहे खयो उते बीठियूं आहिनि उहे उते सेल थियूं कनि उते। हाणे असांजी औरत मूं कॾहिं कोन ॾिठो आहे उमिरि कोन ॾिसो तव्हांजे कस्टम्स ऐं वैल्यूज़ आॾियूं था अदा था बिल्कुल इहो ई सबब आहे न उहो असांखे ख़बर आहे त असां जॾहिं कंपेयर कयूं था ॿियनि मुल्कनि खे सोसाइटी जो सॼो डोमेन जेको आहे उहो तव्हांजो जेको सोशल फैब्रिक आहे उहो जेसिताईं सॼो चेंज न थींदो। हिकिड़ी शइ मञणी पवंदी त असांजी सोसाइटी एग्रेरियन सोसाइटी आहे एग्रीकल्चर बेस्ड सोसाइटी आहे वैल्यूज़ असांजूं उहे इंडस्ट्रियल सोसाइटीज़ वारी वैल्यूज़ असां वटि कोन्हनि। असांजी औरत ॿाहिरि नथी निकिरे। हाणे इहो एॾी वॾी डिबेट कैटर करिणो पवंदो बाक़ी गवर्नमेंट जे पार्ट ते जेतिरियूं शयूं अचनि थियूं गवर्नमेंट खे बिल्कुलु सीरियस एक्ट वठणु खपे। बीइंग अ मेंबर ऑफ दी ट्रेजरी बेंचिस ये ॻाल्हि चवां थो इन ते जेतिरो वधि खां वधि कमु थिए पर सिविल सोसाइटी हुन में रुॻो अवेयरनेस कुझु कोन्हे हुन में रेजिस्टेंस रोल प्ले कंदी आहे। दुनिया में किथे बि अवेयरनेस रुॻो तब्दीलियूं कोन आंदियूं आहिनि न अवेयरनेस रेजिस्टेंस खां सवाइ शयूं कोन थींदियूं। रेजिस्टेंस अवेयरनेस कानून सभु शयुनि जो हिकिड़ो पंहिंजो पंहिंजो जेको आहे न कानून ठही वेंदो असेंबली में पास थी वेंदो कंटिन्यूटी जो मसइलो थींदो सुबुह जो ऐं इहा वरी ॻाल्हि थो करियां इहा नथा चवां ट्रेजरी बेंचिस जो हर भरू डिफेंड कंदो हर शइ खे मसइलो इम्प्लीमेंटेशन जो तव्हां सिंध जीअं डार्क रूम में वञी ॾिसो कानून थिया आहिनि उन्हनि ते को अमल कोन्हे तव्हां डार्क रूम में वञी करारदादूं ऐं लेजिस्लेशन जो आलम ॾिसो त केतिरियूं डार्क रूमनि में अंदरि पयूं आहिनि। सवाल इहो आहे उहा शइ जॾहिं सरज़मीन ते लहे उहा लाइण लाइ 2 ॻाल्हियूं करणियूं पवंदियूं सिविल सोसाइटी खे विजिलेंट थियणो पवंदो रेजिस्टेंट थियणो पवंदो ऐं उन में अवेयरनेस पैदा करणी पवंदी या मुसलसल कंसल्टेशन जो अमल जारी रखणो पवंदो। सोसाइटी ते पंहिंजो कमु इंतजारी रख जेतिरो जंहिंजो थियो आहे त हुन में असां यूनियन ठाही आहे ठीकु आहे कुझु 10,000 असांजा मेंबर थिया आहिनि असांखे 19 डिस्ट्रिक्ट्स आहिनि हुननि में वञी हिते कमु कयो आहे ऐं हुनजे हाणे मसइलो आहे इम्प्लीमेंटेशन जो हुनजो ठीकु आहे।
पहिरीं त हारी जेको हुयो वर्कर ई कंसीडर कोन हूंदो हुयो, हाणे असां चई सघूं था त उहा हारी आहे, वर्कर आहे। हाणे असां चई सघूं था त हिन ते लेजिस्लेशन मज़ीद थिए, प्रोसेस आहे, ठीकु आहे। जेको अदा चए पियो त ही जेको इशू आहे औरत जो ही मल्टी डायमेंशनल आहे ऐं ही ॿधल आहे जेको असांजो इकोनॉमिक सिस्टम आहे ऐं जेको प्रॉपर्टी जा रिश्ता आहिनि ही ठीकु आहे, हिते फ्यूडल सिस्टम आहे, पर हिन जे ख़िलाफ़ वेड़ बि आहे, हिते माण्हू विढ़िया बि आहिनि, बख्तावर खां वठी अञा ताईं माण्हू विढ़नि बि पिया हिन जे ख़िलाफ़, ऐं लेजिस्लेशन बि आहे, हिन में रिफॉर्म्स बि आहे, रेवोल्यूशन बि आहे, ठीकु आहे। इस्लाह जे लाइ बि माण्हू कंदो आहे ऐं हुन जे ख़िलाफ़ रिवोल्ट बि कंदो आहे, जिथे अनजस्टिस हूंदी आहे उते माण्हू पोइ रेजिस्टेंस बि कंदो आहे, ठीकु आहे। ऐं सिंध में त असां वटि वॾियूं जेके आहिनि असां वटि सिंबल्स आहिनि, नज़ीर अब्बासी आहे, हैदर बख्श जतोई आहे, ही वॾा सिंबल हुया जिन्हनि कमु कयो आहे, त ही सिंबल्स जेका आहिनि ही वरी रिवाइव थियनि। जमशेद मेहता हुयो, नूरन पली 1950 में सिंध असेंबलीअ जो हारी तहरीक घेराव कयो हुयो, सिंध टेनेंसी एक्ट पास करायो। तव्हांखे ख़बर सिंध टेनेंसी एक्ट पास थियो 1950 में, 1930 खां इहा तहरीक शुरू थी। पंजाब टेनेंसी एक्ट आयो 1887 में। ऐं हैरान थींदो आहे, असां वटि पंजाब जी कंपेरिजन कंदा आहियूं तॾहिं तव्हां सोचो त उते रिफॉर्म जो अमल 1887 में शुरू थियो आहे, असां वटि पंजाब में हिते पंजाब में शुरू थियो आहे। तव्हां सां हिकिड़ो वॾो अलमियो सिंधी सोसाइटी सां थियो, तव्हांजी सॼी अर्बन सिंध ख़ाली थी वई हली, एजुकेशन तव्हां वटि हुई कोन, ऐं तव्हांजी ॿाहिराड़ियूं जेके मुस्लमान ॿाहिराड़ियूं हुयूं उनमें तइलीम जो आलम छा हो, स्कूलूं कोन हुयूं, इदारा कोन हुआ, शहरनि में हलिया विया तव्हांखे कॉम्पिटिटिव कंपेरेटिव इकोनॉमी तसवुर किथां अचे। सॼो जेको ताक़त हुई, जेके पॉलिटिकल हू निकिरी वियो, उन खां पोइ मुसलसल मार्शल लॉ जो अमल शुरू थियो, लेजिस्लेशन छा थींदियूं, सिंध जी औरतुनि तारीख़ी पंहिंजो रोल प्ले कयो आहे, तव्हांजी सिंध जी औरतूं विड़ियूं आहिनि, डेमोक्रेसी खां वधीक उमेदूं आहिनि, इन्ही करे त अगरि असीं या ॿिया माण्हू जेके चवनि था त उहे जवाबदार छो था गवर्नमेंट के या पीपल्स पार्टी के, छो जो असां सभु इहो सम्झूं था त डेमोक्रेसी जेका आहे उहा ही मतिलबु हिकिड़ो प्रोसेस आहे न। इहा ॿी ॻाल्हि आहे त असां वटि जेको आहे सो मोस्टली आर्मी हुकूमत कई आहे, पर जेतिरो अर्सो डेमोक्रेसी रही आहे, अगरि उहो उनखे सही तरीक़े सां पंहिंजो पीरियड यूटिलाइज़ कनि त थी सघे थो त जेतिरा मसइला आहिनि उनखे उनजे अधु ताईं जेको सो आणे सघजनि था। ॻाल्हियुनि जो सिलसिलो जारी रखंदासीं, वठूं था नंढिड़ो ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। शाह साहब तव्हां ॻाल्हि पे कई टेनेंसी एक्ट जी, उनखे जारी हाँ, सिंध टेनेंसी एक्ट 1950 में पास थियो। अॼु ॾींहं ताईं हिकु दफ़ो बि सिंध टेनेंसी एक्ट खे रिव्यू न कयो वियो आहे। ऐं हैरान थियसि 2 साल थियो हिते आयुसि, मूं ॻोल्हियो त मूं चयो इहो डार्क रूमनि में किथे पियो आहे, इहो एक्ट कढूं, जंहिंजूं गुज़िरियल 2002 खां वठी कोई 4 स्टैंडिंग कमेटियूं वरी 3 स्टैंडिंग कमेटियूं ठहियूं आहिनि, अञा ताईं हू पंहिंजो तरमीमी ड्राफ्ट जेको आहे उहो असेंबली ताईं टेबल न करे सघिया आहिनि। सिंध में जेको बॉन्डेड लेबर जो इशू थियो आहे सिंध में, ऐं चवां थो सिंध टेनेंसी एक्ट में औरतुनि जे हवाले सां 50 शयूं तव्हां में शामिल करे सघूं था असां। ऐं सिविल सोसाइटी खे इनवाइट कया थो दोस्तनि खे जेके हिन में कीन हुजनि, उहे अचनि त असां वियूं था, उनखे खणी उनजी हिकिड़ी कमेटी ठाहे उनखे रिव्यू करायूं। मुंहिंजो जेको रोल आहे बीइंग माना हिकिड़े मेंबर जो, ऐं ईअं बि थी सघे थो त सिविल सोसाइटी ऐं तव्हां जीअं ॿई गॾु आहियो ऐं तव्हां चओ पिया त छो न तव्हां जेको आहे सो गॾिजी हिन जी जेका पॉलिसी पई आहे, सिविल सोसाइटी आहे मिलंदा तॾहिं कमु थींदो बिल्कुलु, त जेसि ताईं जेका इहा पॉलिसी पई आहे ऐं जेको एक्ट पियो आहे पेंडिंग, ऐं इन कमेटी खे अगरि प्रिसाइज़ कजे ऐं कोशिशि कजे त में अहिड़ा माण्हू विझनि जेके टाइम ॾेई सघनि, हिकिड़े हंधि वेही सघनि, इन जे लाइ त तव्हां कोशिशि करे सघो था। मुंहिंजे हिसे जो जेको रोल आहे प्ले कंदुसि, मूंसां तव्हां कॉन्टेक्ट कनि ऐं असां मूं कंदासीं, जेके बि आहिनि मिनिस्टर्स उन्हनि सां ॻाल्हाइबो, कहिड़ा कहिड़ा मूंखे ख़बर न आहे कमेटी में कहिड़ा मेंबर आहिनि, जेके बि आहिनि उन्हनि सां ॻाल्हाइबो, जेको पंहिंजे हिसे जो रोल आहे उहो जेको लतीफ़ साईं चयो पाणी ईंदमि होत पर कुझु आऊं भॻ भरी थिया, मतां चवे में जाम बलोच त कमीणी मां कीन थियो, सो कमीणी पंहिंजा पेर खणंदी, बाक़ी पंहिंजे हिसे जो ॾींहुं ॿाहिरि पोइ नासिर साहब, सोशल वेलफेयर डिपार्टमेंट जेके आहिनि से डिस्प्ले सेंटर्स उन्हनि जा आहिनि मुख़्तलिफ़ डिस्ट्रिक्ट्स में, हिकिड़ो त ॿियो इहो त सोशल वेलफेयर डिपार्टमेंट जो कमु आहे त ट्रेनिंग्स ॾियण बि, त जेसि ताईं चलो इहो कानून पास थिए, जेसि ताईं इहा पॉलिसी अचे, त छा इन में को कमु करे सघिजे थो तव्हां एज़ अ फेडरेशन ऐं सिविल सोसाइटी, तव्हां इहो त चवराए चई सघो था त हिननि औरतुनि खे उहे स्किल्स ट्रेनिंग्स ऐं स्पेशली डिज़ाइनिंग ऐं ख़ासि तौर ते मार्केटिंग जेका उन्हनि जी एक्सेस न आहे मार्केट में, जंहिंजे करे उन्हनि खे मिडल मैन एक्सप्लॉइट करे थो,
उहो उन जो रोल घटाए ऐं हिननि खे जेको आहे सो इन डिस्प्ले सेंटर्स ऐं इन्हनि ते पुॼाई जेको सोशल वेलफेयर जो कमु बि आहे अगरि इहो मतिलबु हीअ जेकॾहिं हू चाहे करणु त हू करे सघे थी। हुननि वटि जायूं बि आहिनि, हुननि वटि एक्सपर्टीज़ बि आहिनि ऐं पैसा बि रखियल आहे हिन कम जे लाइ, त हू करे सघनि थियूं। त हिन में जेको आहे जीअं असांजा जेके औरतूं आहिनि हू सभु कमु जेके ॼाणियूं थियूं, हुन में जेका वॾा वॾा जेका हिननि कयो आहे, वॾे जेका ब्रांड्स आहिनि हुननि जे लाइ बि कमु कयो आहे। ठीकु आहे, हिन जो मक़सदु इहो आहे त हीउ हिननि जो कमु जेको आहे ज़बरदस्त आहे ऐं हुनजे स्टैंडर्ड जो आहे। त ज़रूरत हिन अमर जी आहे त हीअ जेका डिज़ाइनिंग आहे हीअ जेके माण्हुनि खे ख़बर हुजे जेका हीअ कमु कनि पियूं त कहिड़ी कहिड़ी शयूं जेके कहिड़े डिज़ाइन जेका आहिनि हू मार्केट में ईंदा आहिनि त हुन ते ई कमु करे सघनि। कलर स्कीम जो आहे, ईअं ई जेकी ज्वैलरी जो आहे, ज्वैलरी जे नवी स्कीमूं कहिड़ियूं आहिनि हुननि ते कमु करे सघनि था। त हीअ गवर्नमेंट सॼी दुनिया में इहो ई कमु हूंदो आहे त हू जेके मार्जिनलाइज़ हूंदा आहिनि जेका सेक्शन सोसाइटी जा हुननि जे लाइ जो एक्स्ट्रा जेका एफर्ट्स कनि। सरदार साहब जी ॻाल्हि सही आहे त सिर्फ़ु लेबर मिनिस्ट्री इन्वॉल्व न आहे हिन में सोशल वेलफेयर बि पंहिंजो कमु ॾेई सघे थी, एग्रीकल्चर पंहिंजो हिसो प्ले करे सघे थी, वुमेन मिनिस्ट्री करे सघे थी। स्टिल हीअं ताईं अञा इहो तय न थियो आहे। कल ई डिस्कशन पई थी त चवनि पिया त हीअ जेका घर में कमु कंदा औरतूं आहिनि इन्हनि जी अगरि पॉलिसी आहे या कानून आहे उहा वुमेन मिनिस्ट्री पास कंदी, जॾहिं त हिकिड़नि जो चवण त न उहा लेबर मिनिस्ट्री पास कंदी। सोशल सिक्योरिटी जे हवाले सां त लेबर मिनिस्ट्री उनखे डील कंदी। बाक़ी जे उनजी प्रमोशन जो मामलो आहे उन्हनि जे सिक्योरिटी जो इशू हू डील कंदा। जेके प्रमोशन जो मामलो आहे त उहो मिनिस्ट्री ऑफ कल्चर ऐं इंडस्ट्रीज़ जेके आहिनि उहो उन्हनि जो थींदो त भई उन्हनि जी जेके हैंडीक्राफ्ट आहे जेको कुझु बि उन्हनि जी होम मेड प्रोडक्ट जेका बि आहे उनजी प्रमोशन कीअं थिए, उनजी तशहीर कीअं थिए, मार्केट ताईं उनजी रसाई कीअं थिए, सिक्योरिटी ऐं प्रोटेक्शन हू ॾेई सघे थी। बाक़ी त पोइ उन्हनि मिनिस्ट्रीज़ जो आहे मतिलबु इहो कंफ्यूजन न आहे। इवन उनमें सिविल सोसाइटी जो बि आहे जेके उनमें कमु कनि थियूं फोटो सेशन करे उन्हनि खे एक्सप्लॉइट न कनि। प्रैक्टिकली मां पाण थर में वेठो आहियां, मूंखे ख़बर आहे अरबे रुपयनि जा सीट जेके आहिनि उहे थर जी लैंड में विया आहिनि ऐं का बि मेजरेबल ऐं विज़िबल चेंज कोन थो ॾिसां। रुगो एम्प्लॉयमेंट जे मामले हल थियण खां सवाइ अलाए केतिरियूं इहे औरतुनि खां इहे गॾिजां ईअं रलियूं त रुगो इहे एनजीओ वारा तव्हांजा वठी वेंदा आहिनि जेके मूं न्यूयॉर्क जे ॾिठो हुते बि कम ते हैंडीक्राफ्ट सेंटर्स ते जनरलाइज नथा करे सघूं। हिन जे करे असां चऊं था जेसि ताईं हिन जे करे असां चऊं था जेसि ताईं हिननि जी पंहिंजियूं तंज़ीमूं न हूंदियूं ही पाण पंहिंजे लाइ कान विढ़ंदा त ही प्रॉब्लम रहंदा। त हिन जे करे हिननि जेको आहे ही ठाहियो आहे यूनियन जो रोल वॾो होम बेस्ड वीमेन वर्कर्स फेडरेशन ठाही आहे ऐं हुन में ही ट्राईपार्टाइट मैकेनिज़म में वेंदा आहिनि। ही चवंदा आहिनि जेतिरा पैसा ही जेका मालिक कमाइनि पिया चूड़ी जा आहिनि ॿिया आहिनि जेका हू जेका आहिनि सोशल वेलफेयर सोशल सिक्योरिटी जा पैसा ॾियनि, पेंशन जा ॾियनि। जॾहिं कॾहिं ख़ुदा न ख़ास्ता हिननि जी कोई डेथ थिए या कुझु थिए त हुननि जो जेको कंपनसेशन आहे डेथ कंपनसेशन उहो सभु ॾियनि। ही जेको इंडस्ट्रियलिस्ट आहे हिन जे करे भॼे पियो हितां फैक्ट्रियुनि में, हिन जे करे घरनि में वञे पियो त हिन में प्रॉफिट वधीक आहे। हिन में हुननि खे जेको आहे हुन जे आर्बिट में कोन ईंदा आहिनि लेबर लॉस जे, हुननि खे हिन आर्बिट में अची अचण जी ज़रूरत आहे। तॾहिं हिननि जो जेको आहे सॼो जेको आहे एज़ ए कम्युनिटी जे तौर ते एज़ ए क्लास जे तौर ते हिननि जा मसला हल थींदा। बिल्कुलु धरती जेका ख़ूबसूरती आहे उहा आहे पोरत हथनि जे करे नाज़रीन गुरबत जी लकीर खां हेठि ज़िंदगी गुज़ारंदड़ इहे औरतूं इहा अज़ाब वारी ज़िंदगी तेसि ताईं गुज़ारंदियूं रहंदियूं जेसि ताईं हुकूमत संजीदा थी इन्हनि जे लाइ कानून साज़ी न कंदी ऐं इन्हनि खे मज़दूर तस्लीम न कंदी। ईंदड़ प्रोग्राम में ॿिए इशूज़ सां हाज़िर थींदासीं। तेसि ताईं महिरबानी।